मेरा नाम लालबी नबीलाल शेख है मेरे बच्चे के साथ में झगड़ा हुआ मोशीन डी के उनका मेरा बच्चा इफ्तारी लेकर आने लगा था शाम में साढ़े छः बजे उसके साथ में झगड़े को मारा मारी को चार जने उसके पीछे लगे चार जने उसके पीछे लगे तो उन्हें भागते निकला उसके साथ में वो घर पास भागते आ रहा तो उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा घर को पुलिस चौकी गया पुलिस चौकी जाकर कंप्लेंट दिया कंप्लेंट देखो फिर सिविल में जाकर टाके पीके डाले उसे ताकि दा उसका इलाज कर को घर को लाई फिर कल ईदी ईद में था फिर कल शाम में गए तो रात में आई मेरे बच्चों को लाओ सिविल में एडमिट करी मैं एडमिट कर को घर को गए बाद मुझे आगे धमकी दे रहे हो मेरे दे? बच्चों को चक्कर आ रही थी बहुत कौन धमकी दे सरफराज नदाब चार पाँच छोकरांद आए थे उसके साथ में आप मुझे बोल रहे कि तुम केस पीछे लेते कि नहीं लेते तुम केस अगर पीछे नहीं लेंगे तो बहुत बुरा इंतजाम हुआ तुम्हारा इसके बाद में से देखो फिर मैं अभी समझा रहा तुम ना हमारा छोकरा बाहर है अब भी केस तुम पीछे लो बोल रहे हो ना मुझे और जो भी तुम्हारा खर्चा आएगा वो खर्चा हम देने को तैयार हैं ऐसा बोल रहे हो ना अभी तुम्हारी क्या मांग रहे हैं अभी हमारी मांग मांगे है देखो मेरा बच्चा अक्ला है घर में एकला रहने वाला वो तो मेरे बच्चे का रास्ता आने जाने का वो है उन्होंने धमकी पर धमकी देने लगे से अगर तुम नहीं सुनेंगे तो तुम्हारे बच्चे का आने जाने का रास्ता वो है हम कुछ भी करेंगे तुम्हारे बच्चे को बर को ऐसा बोल रहे मुझे और मेरे बच्चों की पीठ पर ऐसा वार कर रहे हैं सो सा देखो साक्षात ऐसा वार है देखो मेरे बच्चे की पीठ पर देखो इतना बड़ा वार है मेरे बच्चे की पीठ पर चक्कर आ रही है उसे बैठने को नहीं आने लगे से मेरे बच्चे को था माधवन शानवाल नबील शेख मेरहनार शास्त्री नगर सोलापुर दहाड़ तारखेला रात्रि <coughs> ज्यावेळेस मी रोजा इफचार क करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो त्यावेळेस ते मोशीन नदाब यांनी माझ्यावर वार केले होते त्यानंतरनं मी पो पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते त्यानंतरनं मी पोलीस उपचार उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे काल रात्री आहे ना मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केलेत मग काल रात्री सलीम नदाब त्याच्या घरचे लोक सरफराज नदाब वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई डबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती त्यावेळेस त्यांना धमदाटी करून मला जीवी मारायची धमकी दिली मला साहेब आता माझ्या घरामध्ये मी एकटं असून माझी आई आणि मी दोघं आम्ही करून खायला लागलो त्यानंतर मला जिवे मारायची धमकी देत आहेत जिवे मारायची धमकी देऊन याच्यापुढं मला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याची दक्षता मला टाळता येत नाही कारण की साहेब त्या लोक ज्या परिसरामध्ये राहते ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं या ही जी गोष्ट आहे मला ही टाळता येत नाही की याच्यापुढे यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही ही गोष्ट टाळता येत नाही याच्यापुढं माझ्या जीवाला खूप धोका आहे आयुक्त साहेब फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष देऊन मला न्याय मिळवावा